السلام علیکم ناظرین، ہماری سپیا فوکس ہیں مایا زویب زرداری ویوز پروگرام کے پہلے سیگمنٹ میں ॻाल्हि कंदासीं मुल्की सियासी सूरतहाल जी ऐं पाकिस्तान तहरीक इंसाफ़ ऐं हुकूमत जे विच में ॻाल्हियुनि जो दौरु हलंदड़ आहे। ॻाल्हियूं हलनि थी पियूं, अंगारे ताईं ॻाल्हियूं मुलतवी थियूं आहिनि। हिन वक़्त ताईं त पॉज़िटिव ख़बरूं ई उन मुज़ाकराती अमल मां अची रहियूं आहिनि, पर उनजे बावजूद बि अञा ताईं कुझु फाइनल कोन्हे, कुझु हतमी कोन्हे। ऐं इहो पियो ॿुधायो वञे त जेको अंगारे जो ॾींहुं हूंदो उहो हा या न जो आख़िरी ॾींहुं हूंदो, ऐं शायदि उन खां पोइ वधीक ॻाल्हियूं ॿिए ॾींहं ताईं न पहुची सघनि ऐं उन ॾींहं ते शयूं फाइनल थी वेंदियूं, या त ॿई धुरियूं पाण में ठही वेंदियूं, या न त वरी मामिलो कंहिं ॿिए रुख़ ॾे हलियो वेंदो। इन सां गॾोगॾु अॼु जेका गुज़िरियल राति आहे उहो एंटी करप्शन पुलिस परवेज़ इलाही जे घर ते छापो हयो ऐं उनखे गिरफ़्तार करण जी कोशिशि कई, जंहिंखां पोइ बि वरी फवाद चौधरी हुकूमती कमेटी सां ॻाल्हायो ऐं चयो त हिकिड़े तरफ़ ॻाल्हियूं थी रहियूं आहिनि, ॿिए तरफ़ ई कार्रवाई पई थिए। ऐं गुज़िरियल ॾींहुं बि ईअं थियो हुयो, इमरान ख़ान जी पेशी जे वक़्तु बि कुझु कारकुननि खे गिरफ़्तार कयो वियो ऐं बाद में वरी उन मुज़ाकराती कमेटी जी मुदाख़लत ते उन्हनि खे छॾियो वियो हुयो। त छा अहिड़े क़िस्म जूं कार्रवायूं सां इहो जेको मुज़ाकराती अमल आहे इहो मुतासिर थी सघे थो, या उहो पंहिंजी जॻह ते बरक़रार रहंदो? ऐं एंटी करप्शन जंहिंजे DG चयो त उनजो को बि जो सियासी बैकग्राउंड कोन्हे ऐं हू सिर्फ़ु पंहिंजे ख़ुदमुख़्तियारी तहत पंहिंजे अख़्तियार तहत उन्हनि इहा कार्रवाई कई आहे। त उन सां गॾोगॾु अॼु जी जेका इन सॼी सूरत हाल में जेकॾहिं इमरान ख़ान जी जेका कमेटी आहे उहा ॻाल्हियुनि में त चए थी त असां कंहिं सुठे नतीजे ते पहुचंदासीं, पर इमरान ख़ान इहो ॻाल्हाईंदे मीडिया खे चयो आहे त हुन शाह महमूद कुरैशी ऐं फवाद चौधरी खे चई छॾियो आहे त जेकॾहिं इलेक्शन पोइ ते वञे थी त ॻाल्हियूं करण जी का ज़रूरत ई कोन्हे। त इहा सूरत हाल वञे केॾांहुं पई, इन ते असां ॻाल्हि ॿोल कंदासीं। सीनियर सहाफ़ी तर्ज निगार शाहीन कुरैशी साहब असां सां गॾु टेलीफोन लाइन ते मौजूद आहिनि। कुरैशी साहब अस्सलाम वालेकुम। कुरैशी साहब, क्या लगता है आपको कि ये मामला मंगल तक जो है वो सॉर्ट आउट हो जाएगा या आगे जाएगा, या मंगल बस आखिरी दिन ही होगा? देखिए, जो गुज़िश्ता रात आपने जिस तरह अपने इब्तदाइये में बताया है कि डायलॉग जा रहे थे सेमीफाइनल की स्टेज पे, और उसके बाद रात को जो एंटी करप्शन और पुलिस ने परवेज़ इलाही जो साबिक वज़ीर आला हैं उनके घर पे जो 7-8 घंटे का ऑपरेशन जारी रखा, उसके नताइज जो हैं इन मुज़ाकरात पर क्या होंगे, और किस तरह जो आपने उसमें फवाद चौधरी का भी मौक़िफ़ बताया, और आपने ये भी जिक्र किया कि गुज़िश्ता रोज़ जब हाई कोर्ट, इस्लामाबाद हाई कोर्ट के अंदर इमरान अपनी ज़मानत के सिलसिले में गए थे तो उनके जो है 30 के करीब जो है साथियों को गिरफ्तार किया गया, और फिर जब वहाँ से वो टेलीफोन जो है उनको गया और उस वक़्त मुज़ाकरात जो हैं सरकारी वफद, हुकूमती वफद और PTI के दरमियान जारी थे, जो इसहाक डार और नवीद कमर और नज़ीर तारड़ और इस तरह दूसरी जानिब से शाह महमूद कुरैशी और ये उनके साथियों के साथ फवाद चौधरी वगैरह के साथ जारी थे। तो उनको राना सनाउल्लाह के मुताबिक वज़ीर दाखिला उनको रिहाई मिल गई। लेकिन रात अचानक जबकि जो निगरान वज़ीर आला हैं वो उम्रे पे गए हुए हैं, पंजाब के IG भी उम्रे पे गए, वहाँ बड़ी अजीब व गरीब एक हरकत हुई है कि गुज़िश्ता एक रोज़ पहले जो है गुजरांवाला में एंटी करप्शन के केस के नतीजे में जो है चीफ सेक्रेटरी के इक़दामात पे जो है पुलिस उनके जो है गुलबर्ग लाहौर में घर पे ज़हूर इलाही रोड पे वहाँ पे आ गई, और वहाँ पे अजीब व गरीब मनाजर सारी रात देखने में आते रहे कि अगर गिरफ्तार करना मकसद था और मैसेज देना मकसद ना होता तो उनको आराम से जो है दिन के अंदर भी पकड़ा जा सकता था, और इतना बड़ा लाइव जो है शो दिखाने की कोई ज़रूरत नहीं थी जिसके अंदर बख्तरबंद गाड़ियों का गेट के साथ टकराना और फिर ख़वातीन, चादर चारदीवारी, शीशे तोड़ना और वहाँ अंदर से भी पथराव और जो है पानी फेंकना। शाहीन साहब, फिर ये कर कौन रहा है? हुकूमत को बाईपास करके फिर ये कर कौन रहा है? जी, यही बात थी कि गुज़िश्ता रात जो फवाद चौधरी का बयान चलता रहा कि इससे पता चलता है कि नज़ीर तारड़ और इसहाक डार का अपनी हुकूमत पे कंट्रोल नहीं है, तो वो तो ये इशारा देते रहे कि जैसे कोई और जो है पैगाम दे रहे हैं, और इसी तरह दीगर चैनल्स पे भी जो मुबस्सिरीन हैं वो इसी तरह का तासुर दे रहे थे। चूँकि बिलखसूस इतना मुसलसल और लगातार ऑपरेशन निगरान वज़ीर आला के उन्हें गैर हाजिरी में हुआ, IG की गैर हाजिरी में हुआ, और दूसरे नंबर पे यह है कि रात के वक्त जो है कोई जो है दीगर निगरान वज़ीर ने भी उस पर रद्द अमल नहीं दिया, और वफाकी हुकूमत के
بھی کوئی موقف نہیں آیا، جبکہ گزشتہ رات وزیر اعظم شہباز شریف جو ہے لاہور میں ہفتے کے روز گزارنے کے لیے آ چکے تھے، آج ان کا اجلاس بھی ہے۔ تو کہنے کا مقصد یہ ہے، اور جبکہ طلال نے جو یہ کہا ہے، جو نون لیگ کے ہیں، کہ یہ ہم کوئی NRO نہیں دینے کا طے ہوا، ہم جو ہے الیکشن کے بارے میں آپ سے مذاکرات کر رہے ہیں، لیکن اگر ایسے کوئی کیسز ہیں اور آپ کہیں کہ کیسز کے اندر کوئی رعایت برتی جائے تو یہ نہیں ہوگا۔ نون لیگ کا ایک موقف آ گیا جو کہ مریم نواز کے قریب ہیں طلال چودھری، تو لیکن یہ ہے کہ ابھی حکومت کی طرف سے آج جو اجلاس ہے اس میں آئے گا، لیکن مبصرین کا یہ خیال ہے کہ یہ آخر کون سی قوتیں ہیں کہ ایک جانب مذاکرات چل رہے ہیں۔ اچھا، میں اگر زرداری صاحب اس میں جی جی ماضی کے تاریخ کا حوالہ دوں تو جب PNA کا بھی سپانسرڈ غدر ہوا تھا ذوالفقار علی بھٹو شہید کی منتخب حکومت کے خلاف، وہ بھی دھاندلی کے نام پر جب کیا گیا اور اس میں بڑی ڈالروں کی ریل پیل ہوئی اور آہستہ آہستہ کلام پاک گلے میں ڈال کے لاہور کی نیلا گنبد کی مسجد سے PNA کے 9 رہنما، جس میں نورانی صاحب تھے، مفتی محمود صاحب تھے، اصغر خان تھے، یہ لوگ جب آئے تھے اس وقت بھی یہ ہوا کہ مذاکرات بھٹو شہید کی جانب سے ہو گئے تھے، طے ہو گئے تھے این موقع پر، لیکن وہ طے ہونے کے باوجود جب انہیں پتہ چلا طے ہو گیا تو ضیاء الحق نے راتوں رات کارروائی ڈال دی، جس میں پروفیسر غفور جو جماعت اسلامی کے ہیں وہ ریکارڈ پہ بھی ہیں، ویڈیو ریکارڈنگ بھی ہے، کتاب میں بھی انہوں نے اعتراف کیا کہ ان کے بھٹو شہید کے ساتھ جو ہیں دوبارہ الیکشن کے لیے مذاکرات طے پا گئے تھے، لیکن ان مذاکرات کو جو ہے سیبوٹاج کیا گیا۔ ایک اور بات میں اس میں بتا دوں کہ اس سے پہلے جو جنرل میں شعیب صاحب جو بیٹھے ہوتے ہیں ٹی وی پر، اور جس میں عمومی تاثر یہ ہے کہ وہ دفاعی تجزیہ نگار کے طور پہ آتے ہیں، اس وقت وہ بریگیڈیئر تھے اور لاہور کے ایک حلقے میں اس وقت کرفیو نافذ کیا گیا تھا، تو اس وقت بھی معاملات کو آؤٹ آف پروپورشن، ضرورت سے زیادہ بڑھاوا دینے کے لیے اقدامات کیے گئے تھے تاکہ جو ہے فوجی مداخلت کا کوئی ہو سکے۔ تو یہ اس کانٹیکسٹ کے اندر بھی لوگ نظر رکھے ہوئے ہیں کہ جب مذاکرات حکومت کے مابین اور PTI کے درمیان چل رہے ہیں، اور دوسری جانب بھی ایک خلا ہے کہ ادھر جو ہے سپریم کورٹ کا ہاؤس ان آرڈر نہیں ہے، کیونکہ بندیال صاحب کا گزشتہ رات یہ باتیں نکل کے آئیں کہ جو بندیال صاحب نے کوششیں کی وہ ناکام ہو گئیں، اور لیکن وہ بہت ہی تاخیر کے ساتھ۔ اچھا شاہین صاحب، ایک اور موضوع پر بھی بات کرتے چلیں، اور وہ ہے آڈیو لیکس کا، تو معاملہ سلسلہ جو ہے وہ چل رہا ہے، اور آج جو ہے وہ ثاقب نثار کے فرزند کی جو ہیں وہ 1-2 آڈیو لیکس آ گئی ہیں، تو آپ کو کیا لگتا ہے کہ یہ آڈیو لیکس کیا چاہتی ہیں، کیا معاملات ہیں؟ جس طرح کا ملک میں بحث ہو رہا ہوتا ہے یا معاملہ چل رہا ہوتا ہے، اس سے ریلیٹڈ کوئی نہ کوئی آڈیو آ جاتی ہے۔ کچھ دن پہلے بھی ایک آئی تھی ساس کی، پھر آج ثاقب نثار کے بیٹوں کی کہ وہ عمران خان سے ٹکٹ دلوا رہے ہیں لوگوں کو، تو یہ معاملہ کیا ہے؟ جی مطلب دیکھیے، اس کے اندر ایک تو آئینی قانونی پوزیشن ہے کہ کسی کو جو ہے لوگوں کی پرائیویسی کو بریچ کر کے اور اس میں جو ہے ان کی آوازیں ریکارڈ نہیں کرنی چاہیے، تو لیکن دوسری جانب یہ محترمہ کے دور میں بھی ہوتا رہا اور وہ اس پہ آواز اٹھاتی رہی، لیکن دوسری جانب یہ ہے کہ جب یہ کلچر چل ہی رہا ہے کہ جو ہے لیک کر دی جاتی ہیں۔ دیکھیے، یوسف رضا گیلانی جب چیئرمین بن رہے تھے، چیئرمین سینٹ بن رہے تھے، تو ایک لیک جو ہے جب دے دی گئی تھی کہ جیسے کوئی ویل ڈیل ہو رہی ہے، تو اس طرح کوئی خاص مواقع کے اوپر دونوں سائڈ سے آ جاتی ہے۔ اب چونکہ جوڈیشری کا مسئلہ چل رہا ہے تو بندیال صاحب کے جو ہیں سسرال تک میں یا رافعہ طارق رحیم جو ہیں ان کا آ گیا، لیکن آج جو آیا ہے اس کے اندر تو یہ عمران خان کے اوپر جاتا ہے کہ بھئی ٹھیک ہے، وہ ثاقب نثار تو ویسے ہی سابق چیف جسٹس کے طور پر متنازع ہو چکے ہیں، لیکن اب ان کے بیٹے کی جانب جو اشارہ دیے جا رہا ہے پیسے لینے کا، لیکن دوسری جانب عمران خان میں سمجھتا ہوں کہ ان کی شخصیت پہ سوال آ رہا ہے کہ اس سے پہلے بھی جو ہے وہ یہاں پہ مسلم لیگ کے PTI کے جو لاہور کے سربراہ ہیں پنجاب کے، ان کا آیا تھا کہ بھئی ملاقات کرانے کے لیے 1 کروڑ روپیہ منیمم چندہ دے دیں اور ٹکٹ کی بات علیحدہ ہوگی،
تو اسی طرح یہ ٹکٹ کسی سے لے کر واپس دے دینا اور اس کے اندر اشارے یا کنائے مبینہ طور پر ایسے پائے جائیں کہ جیسے پیسے لے کر ٹکٹیں بدلی گئی ہیں، یا ثاقب نثار کے کہنے پر، کیونکہ ان کا مبینہ ٹیپ کے اندر بیٹا یہ کہہ رہا ہے کہ یہ بابا نے کروایا ہے، تو اگر بابا جو ہیں وہ چدر صاحب کے بیٹے کو ٹکٹ دلوا رہے ہیں اور اس کے اندر کہہ رہے ہیں کہ آپ بابا کی حاضری بھی بھر کے جانا، حاضری بھی بھر کے جائیے، تو کہنے کا مقصد ہے کہ یہ دو طرفہ ہے۔ یہ ایک جو ہے پہلے بھی یہ ہوا تھا کہ جب بابا ڈیم صاحب کے نام سے مشہور ہونے والے بابا رحمتے صاحب، انہوں نے جب کیا تو وہ کردار جو ہیں ریئل اسٹیٹ کے لنڈن کے اندر جن کی تصاویر جو ہیں اس وقت بھی جب عمران کی حکومت تھی متنازع ہوئی کہ جو وہ باجوہ صاحب سے بھی ملتے تھے، اور جب یہ چیف جسٹس تھے ثاقب نثار، لندن میں جا کے انہوں نے ڈیم کے فنڈ اکٹھے کیے، تو جو ہے عمران خان کے وہ ذاتی دوست جو ہیں جو یہاں اجلاسوں میں بھی بیٹھتے تھے، جو ڈیم کے اجلاسوں میں بھی بیٹھتے تھے، وہ لوگوں کے ساتھ جو ہے ان کی جو ہے رہائش اور اخراجات کے معاملات آئے، پھر ان کی صاحبزادی کی شادی کے بارے میں بھی مبینہ طور پر الزامات لگے کہ اتنی عالی شان طریقے سے ایک جج کیسے شادی کر سکتے ہیں۔ اب ان کے بیٹے کے براہ راست جو ہیں چیزیں آ رہی ہیں، لیکن یہ سوال تو عمران خان پہ بھی ہے کہ جو مسٹر نیٹ اینڈ کلین ہونے کا دعویٰ کرتے ہیں، اور یہ 21 ٹکٹیں بقول ان کے جو ہیں وہ ایک دم سے بدل دی گئی ہیں، تو کیا یہ کیا ہو رہا ہے؟ یہ کیا ان کا کوئی سیاسی جماعت کے طور پہ موجود ہے؟ کیا نیچے سے لوگوں کی جو ہے سیاسی وابستگی اور ان کی جو ہے پوٹینشل دیکھ کر امیدوار فائنل کیے جاتے ہیں؟ یہ مسئلہ پچھلے الیکشن میں بھی آیا، اس کے بعد بھی آیا، اور سینٹ کے اندر بھی ٹکٹیں بکنے کی باتیں ہوئیں۔ تو کہنے کا مقصد ہے کہ عمران خان کے معاملات جو ہیں، چاہے فارن فنڈنگ کیس ہو، چاہے جو ہے ٹکٹیں بیچنے کا معاملہ ہو، چاہے جو ہے وہ چاہے انہیں صادق اور امین ثاقب نثار یا بندیال صاحب کہتے رہے ہوں ماضی میں، لیکن ان کے اوپر بہت سارے سوالیہ نشانات آئے ہیں، اور یہ حالیہ جو ٹیپ لیک ہے، یہ بات آپ اور میں ایگری کریں گے کہ ہم اس چیز کے حق میں نہیں ہیں کہ لوگوں کی جو ہے وہ آڈیو ریکارڈنگ کی جائیں، لیکن جب بدقسمتی سے یہ سلسلہ میں اور آپ روک نہیں سکتے، تو لیکن اس کے اندر جو کانٹینٹ ہے اس پہ ہم رائے ضرور دیں گے کہ کیا یہ پی ٹی آئی کی ٹکٹوں کی خرید و فروخت کا سلسلہ جاری ہے۔ یہ تو ثابت کرتے، ٹھیک ہے، یہ تو بات میں آپ سے ایگری کرتا ہوں کہ پرائیویسی لیک نہیں ہونی چاہیے اور کسی کو بھی اس طرح کا عمل نہیں کرنا چاہیے، کسی کی وہ فون ٹیپس نہیں ہونے چاہیے، لیکن ایک بات تو یہ سامنے آ گئی کہ زمان پارک ہو یا بنی گالا ہو، ٹکٹوں کی منڈی لگی ہوئی ہے وہاں پہ۔ بالکل درست بات ہے، اس میں جو ہے زہیب زرداری صاحب کوئی دوسری بات نہیں ہے۔ پولیٹیکل ایتھکس میں کتنی گنجائش ہے کہ آپ ٹکٹ کے بدلے میں کچھ پیمنٹ لے لیں، چاہے پھر اس کو چندے کا نام دیں، جو بھی نام دیں، اس کی ویسے کتنی گنجائش موجود ہے ہماری سوسائٹی میں؟ صحیح، میں اس میں ایک بات کہنا چاہوں گا کہ ہم پاکستانی ہیں اور ہمارے جو ہیں دل درد سے بھرے ہوئے ہیں، اور ہم وہ لوگ ہیں جنہوں نے جب یہ کرکٹر عمران خان تھے، ہم نے کینسر ہاسپٹل کے لیے کافی وہ کیا، اور یہاں کی انٹیلیجنسیا نے بھی سپورٹ کیا، منو بھائی جیسے لوگوں نے بھی کہا کہ چلو یار یہ ایک کھلاڑی ہیرو ہے، اور اگر وہ والدہ کی وجہ سے کینسر اسپتال بنا رہا ہے تو لوگوں نے بالخصوص عوام الناس نے بہت حصہ ڈالا، بالٹیوں میں نوٹ دیتے تھے۔ لیکن اس کے بعد کیا ہوا، جب علیمہ خان صاحبہ کا معاملہ آیا اور ان کی باہر کی پراپرٹیاں سامنے آئیں، تو میرے جیسے آدمی کو بھی بڑا شوق ہوا تھا کہ ہم جو ان سے ملتے رہے ان دنوں میں، ان کے آفس میں بھی اور ان کے گھروں میں بھی، اور بڑے سادہ گھر اور بڑے سادہ فرنیچر ہوتے تھے، تو وہ ایک آج ہمیں محل نظر آتے ہیں اور جن کی فارن پراپرٹیز بن گئی ہیں۔ میں تو ایک جرنلسٹ کے طور پہ یہ سوچتا ہوں کہ اگر ہم یہاں سیلریڈ ہیں اور ہم ان چیزوں کی یقین بھی نہیں رکھتے کہ پلاٹ کی شکل میں سرکار سے لیا جائے، چونکہ میں انڈین کوڈ آف ایتھک جو ہے صحافیوں کی، اس کا ہم خیال ہوں کہ پلاٹ لینا بھی رشوت لینے کے مترادف ہے۔ بہرحال ہر ایک کا اپنا اپنا نقطہ نظر ہے، میں نے تو ذاتی نقطہ نظر زہیب صاحب آپ کو بتایا، لیکن میں یہ گزارش کرنا چاہتا ہوں کہ یہاں پر ان کس طرح سے فوراً جو ہے ممالک کے اندر علیمہ خان صاحبہ کی پراپرٹیاں بن گئیں، کس طرح وہ یہاں واپس آئیں،
किस तरह उसको रेगुलराइज कर दिया गया एक टोकन जो है जुर्माना अदा करके, किस तरह एक नक्शा जो है 300 कनाल का महल बना हुआ है, उस 300 कनाल के अंदर 11-12 मौक़िफ़ आते रहे जब उसकी मनी ट्रेल की बात होती थी, और फिर बिल आखिर एक ऐसी मनी ट्रेल आई कि अरशद नामी एक शख्स को जमाइमा खान साहिबा ने $1,00,000 भेज रखे थे, जिनके उसको एडजस्ट कर दिया गया, जबकि उनके ऊपर इल्जामात जो हैं यहाँ से जो है आर्काइव के और जो है आर्ट वर्क भेजने के भी लगते थे। लेकिन इस तरह बैक डेट्स में देखिए, मैं बताता हूँ, मैं सवाल करता हूँ आम आदमी वाला कि अगर मेरी अहलिया मुझे पैसे भेजेंगी कि ज़ोहेब ज़रदारी साहब को भेजेंगी, बड़ा एक लॉजिक का सवाल है। तो अगर ज़ोहेब ज़रदारी साहब को पैसे भेजे हैं और वो मनी ट्रेल में शो किए जाएं, तो ये सवाल वैलिड है कि जब मुझे पैसे भेज रहे हैं $1,00,000 और मैं वो उस घर की प्लॉट को खरीदारी में और बनी गाला की खरीदारी में शो कर रहा हूँ, इसमें हमें क्या भूल होनी चाहिए? मुझे पता होना चाहिए कि मेरी मिसेस ने मुझे भेजे थे, ज़ोहेब ज़रदारी साहब को नहीं भेजे थे। तो बहुत सारे ग्रे एरियाज हैं, बहुत सारे क्वेश्चन मार्क हैं, चाहे वो बनी गाला हो। अब भी ये कहा जा रहा है कि ज़मान पार्क में बहुत बैंकर की तरह बम प्रूफ घर बनाया जा रहा है, वहाँ पे जो है साबिक प्राइम मिनिस्टर इमरान खान का ये मौक़िफ़ मौजूद है कि जो हमने ये तोशा खाने की चीज़ें बेची वो मैंने वहाँ सड़क पे लगा दिए। तो उनकी कोई चीज़ें ऐसी क्लियर नहीं है, ना चंदा क्लियर है, लोग अपने जज्बात में आकर जो है बहरहाल कुछ भी उसका क्लियर ना होने के बाद शानकुरी साहब उसका लाडलापन जो है वो आज तक भी क्लियर है और वो आज भी सर चढ़ के बोलता है। बहुत शुक्रिया आपने हमें वक्त दिया। व्यूअर्स, शान कुरैशी साहब सीनियर साहब तज़नीगार आहिनि असां सां गॾु मौजूदु आहे। असां मौजूदा जेका सियासी सूरत हाल मुल्क जी उन ते ॻाल्हि ॿोल कईसीं ऐं ज़ाहिर आहे जेके हुकूमत ऐं तहरीक इंसाफ़ जे विच में ॻाल्हियुनि जो दौरु हली रहियो हुयो ऐं जेको हाणे अंगारे ते मुलतवी कयो वियो आहे, अंगारे ते ॿीहर ॻाल्हियूं थींदियूं त जेको परवेज़ इलाही जे घर ते जेको छापो आहे, जेका कार्रवाई आहे, उहा ज़रूरु उन में किथे न किथे उनखे असरअंदाज़ थी सघे थी। पर उनजे बावजूदि ॻाल्हियूं जेके आहिनि उहे जारी रहणु घुरिजनि ऐं उन में को बहितर फ़ैसिलो अचणु घुरिजे ऐं ॿई धुरियूं जेके आहिनि से कंहिं हिकिड़ी तारीख़ ते मुतफ़िक़ थी करे उहे इलेक्शन कराइनि। छाकाणि त मुल्क पोयां तक़रीबन 1 साल खां वधीक अरसे खां हिकिड़ी अजीब अफ़रा तफ़री, हिकिड़ी अजीब केओस जी सूरत हाल में मुब्तला आहे। आवाम परेशान आहिनि, सभु इदारा परेशान आहिनि। उन जे करे हाणे इन सॼे बहरान खे जेको आहे उहो ख़तमु थियणु घुरिजे ऐं इहा हुकूमत ऐं मुख़ालिफ़ धुर जे समूरे सियासी पार्टियुनि जी ज़िम्मेवारी थिए थी। ब्रेक जो वक़्तु आहे, ब्रेक खां पोइ प्रोग्राम में एक भेरो ॿीहर भलीकार नाज़रीन। हाणे ज़िक्र कंदासीं सिंध जी लेजेंड अदाकारा शबीरा चन्ना जो, जंहिंजो ईद जे ॾींहंनि दौरान एक्सीडेंट थियो ऐं उनखे शुरूआती तौर ते त नवाबशाह जी अस्पताल आंदो वियो ऐं उतां बाद में खेसि कराची शिफ्ट कयो वियो आहे। कराची जी अस्पताल में हुनजो इलाजु हलंदड़ आहे। काफ़ी अदाकारनि जे तरफ़ां या जेके शोबिस सां लाॻापियल शख़्सियतूं आहिनि उनजे तरफ़ां बार बार इहो मुतालबो थी रहियो हुयो ऐं ख़ुदि शबीरा चन्ना जी फैमिली जे तरफ़ां बि इहो मुतालबो थी रहियो त सरकारी ख़र्च ते अदाकारा जो इलाजु कयो वञे। उन ते पोइ सिंध जे सकाफ़त खाते शुरू में माली मदद बि कई, पर हाणे सकाफ़त खातो ऐं हेल्थ खातो सिंध जा ॿई जेके आहिनि उहे हिननि इहो फ़ैसिलो कयो आहे त शबीरा चन्ना जो मुकमल इलाजु जेको आहे उहो सरकारी ख़र्च ते कयो वेंदो। इन हवाले सां बाज़ाब्ता तौर ते ख़त लिखी या लेटर लिखी डाओ अस्पताल इंतिज़ामिया खे ॿुधायो आहे ऐं उन्हनि बि अपा शबीरा चन्ना जो जेको आहे उहो इलाजु शुरू करे छॾियो आहे। इन ते ई गुफ़्तगू कंदासीं। DG कल्चर मुनवर अली मैसर साहब असां सां गॾु टेलीफोन लाइन ते मौजूदु आहिनि। मैसर साहब अस्सलाम वालेकुम। साईं, कहिड़े क़िस्म जो मदद पई थिए शबीरा चन्ना जी ऐं तव्हां वटि छा मालूमात आहे? पहिरीं त उहो ॿुधायो तुंहिंजी सिहत जे हवाले सां छा मालूमात आहे ऐं डॉक्टरनि जो छा चवणु आहे, या तव्हां जेकॾहिं मालूमात वरिती आहे त डॉक्टर छा पिया ॿुधाइनि संदसि सिहत जे बारे में? हाँ साईं, हीउ जेको अफ़सोसनाक एक्सीडेंट थियो आहे पा शबीरा जो या उन्हनि जे धीअरुनि जो, उनखां पोइ जेका सिचुएशन आहे त पहिरियों त सकाफ़त खाते हुननि जी मदद कई, जेको सकाफ़त खाते जी ज़िम्मेवारी आहे। पर तव्हांखे ख़बर हूंदी पहिरियों 2 लख, उनखां पोइ 3 लख जो चेक मोकिलियो ऐं हाणे जेका आपा जी तबियत आहे उहा निस्बतन सुधरंदड़ आहे अल्हम्दुलिल्लाह। हाणे बाक़ी रहियो सुवाल त छाकाणि फ्रैक्चर्स आहिनि ऐं इहे 1-2 ॾींहंनि में 5 ॾींहंनि जे जेका स्टोरी कान्हे का, छाकाणि जो जंगुनि जा फ्रैक्चर या जेको बैक में फ्रैक्चर आहे त उहो जेका न
टाइम वठंदा, लिहाज़ा इलाज बि एतिरो ॾिघो टाइम वठंदो, त पोइ असां ॿई पासा राज़ी हुयासीं। असां त हुनजे जेके वारसा आहिनि इहो बि चयोसीं, चओ त यानी कल्चर डिपार्टमेंट तव्हांखे कैश में मदद करे, चओ त तव्हांखे इलाज तरफ़ां मदद करे, त हुननि चयो त इलाज वधीक बहितर आहे। पोइ असांजी सरदार शाह जेका आहे कल्ह टियों सारी पंहिंजो अदी जन सां अदरा पेचो साहिब जन सां जेका न सॼे वज़ीर साहिब जन सां ॻाल्हायो ऐं उहो तइ थी वियो। डिपार्टमेंट चीफ टेक्निकल ऑफिसर जेको आहे हेल्थ डिपार्टमेंट जो उन ख़त लिखियो आहे ऐं हाणे आपा जो ऐं आपा जे धीउ जो नादिया जो ॿिन्ही जो सरकारी तौर ते जेतिरो बि ख़र्चो ईंदो उन में हिकिड़ो टको भरणो कोन पवंदो, इहो इलाजु थींदो रहंदो। अच्छा, इहो इलाजु इनशाला तेसिताईं थींदो जेसिताईं ॿई सिहतयाब थियनि मुकमिल। पर उन खां अलावा जेका आहे कल्चर डिपार्टमेंट अञा ताईं उन ॻाल्हि ते कमी छेड़ा त जेकॾहिं कंहिं बि क़िस्म जी का मदद जी ज़रूरत पई असां पंहिंजी जाइ ते मौजूदु आहियूं। अच्छा मनोहर साहब, जेको इलाजु हले पियो उते उन मां तव्हां मुतमइन आहियो त सही पियो इलाजु हले, ऐं या इहा रिपोर्ट्स आहिनि त अञा ताईं होश में न आई आहे, या शबीर चवंदा तव्हां वटि छा रिपोर्ट आहे त होश में अची वई आहे, ऐं इलाजु केतिरे क़दुरु बहितर आहे? छाकाणि त इन हवाले सां बि काफ़ी शयूं सोशल मीडिया ते गर्दिश पियूं कनि त शायदि इलाजु बहितर न पियो थिए, त इलाजु मां तव्हांजी जेका सहूलियतूं आहिनि या जेको उते क्योर थी रहियो आहे उन मां तव्हां केतिरा मुतमइन आहियो? ऐं पहिरियों त 4 ॾींहं पहिरियों जॾहिं मां पंहिंजे डायरेक्टर खे मोकिलियो हुयो ऐं कुझु दोस्त जेके हुया पंहिंजो फनकार वेलफेयर ट्रस्ट वारनि जा उनखे मोकिलियो त तव्हां वञी पुछो अदीजनि खां त कहिड़ी अस्पताल में शिफ्ट थियणु चाहिनि था पिया। इहा उनजी चॉइस आहे। हालांकि पहिरें ॾींहं बि जेका आहे उहो ट्रामा सेंटर में मूंखे चयो हुयो त मां ट्रामा सेंटर जो बंदोबस्तु करे डॉक्टर साहिब मेमण साहिब खे मां चयो उन रूम्स वग़ैरह जो बंदोबस्तु करे छॾियो, पर छाकाणि जो ट्रामा सेंटर परे पियो पए ऐं जेका न सचल ॻोठ जे भरिसां हुयो ऐं हुनजो घर बि शायदि सचल ॻोठ में आहे ऐं हीअ जेको डाओ जो आहे जेका अस्पताल उनजे करे हुनखे पाण उते करायो ऐं उते मुंहिंजो ख़्यालु आहे त इंतिहाई मुनासिबु हली रहियो आहे इलाजु, हुनजी पंहिंजी सहूलियत सां इहो थियो आहे। अदरवाइज़ उन ॾींहुं बि इहो हुनखे ऑप्शन मौजूदु हुयो त तव्हां कंहिं ॿी हॉस्पिटल वञी सघो था पिया, बल्कि मां हुनखे बाय नेम कुझु हॉस्पिटल जा नाला ॿुधाया तव्हां फलाणे हॉस्पिटल्स वञणु चाहियो, तॾहिं बि असांखे जेकॾहिं असां हाज़िर आहियूं। पर हू छाकाणि जो हुन मां मुतमइन आहिनि हले पियो। बाक़ी जेका तबियत जी तव्हां ॻाल्हि कई न, ॾिसो ही एज फैक्टर बि आहे मथां ऐं जेको वोंड्स आहिनि या जंहिं क़िस्म जो थोरो डैमेजिस थियो त पोइ उन खां पोइ जॾहिं माण्हू जो एज थींदी आहे शुगर वग़ैरह में उहा ॾाढी हीलिंग ॾाढी स्लो थींदी आहे, त इहे शयूं त पंहिंजी जाइ ते आहिनि जेके आहे सो। ऐं जेका शिफ़ा करण वारी ज़ात अलाह सां ईंदी आहे। मूंखे यादि थो पए जॾहिं असां वियासीं पंहिंजो गुल हसन कलमती साहिब खां पुछणु त हुनजी सिचुएशन बिल्कुलु ई अहिड़ी कान्हे जेका का तसली बख़्श करार ॾेई सघिजे, पर अलाह जो शुक्र आहे हाणे गुल हसन कलमती साहिबु उनखे अलावा ॾींहं राति ॾे घुमंदा था अचनि पिया, पंहिंजो यानी जेका आहिनि तक़रीबात में शिरकतूं कंदा पिया अथनि जेका सो। मनोहर साहब, हू बि नवाब शाह मां जेॾी महिल खे शिफ्ट कयो त वाक़ई हुनजी क्रिटिकल कंडीशन इन खे ॾिसी करे या उहे इमेजिस या वीडियोज़ ॾिसी करे बि खोड़ सारियूं अफ़वाहूं हलणु शुरू थी वियूं हुनजी हयाती जे बारे में। पर हाणे जीअं तव्हां ॿुधायो पिया त हुनजी तबियत जेका आहे सुधरंदड़ आहे, पर ज़ाहिर आहे हिकिड़ो एज फैक्टर बि आहे ऐं ॿियो एक्सीडेंट आहे त ज़ाहिर आहे उनजो हिकिड़ो पंहिंजो हिकिड़ो टाइम पीरियड हूंदो आहे। एग्ज़ैक्टली 100% तसली बख़्श तव्हां कॾहिं नथा कराए ॾेई सघो न। न पर हूअं खां बहितर आहे, माज़ी खां बहितर आहे, 2-4 ॾींहं अॻु में जेका माज़ी खां बिल्कुलु बहितर आहे, माज़ी खां बहितर आहे, पर अञा इलाजु हलंदो, अञा इलाज जी ज़रूरत आहे। ऐं ॿियो हीउ जेको जंहिं क़िस्म जो ख़बरुनि जी गर्दिश कई पई न उहो ॾाढो डिस्करेजिंग आहे। छाकाणि जो ॾिसो न मतिलबु हर कंहिं खे पंहिंजा अलाह साईं पंहिंजा वारस ॾिना आहिनि, माइट ॾिना आहिनि ऐं हर को उन्हनि जी दुआऊं ई कंदो हूंदो त हुनजे लाइ जेके थियनि त ॿिए जे लाइ इहे क़िस्म जी ख़बर हलाइण बहरहाल क़बल वक़्तु ॾाढो बुरी ॻाल्हि हुई ऐं हाणे बि अहतियात जी ज़रूरत आहे। हर भुरो जेका आहे न अलाह ख़ैर कंदो, बहरहाल तबियत सुधरंदड़ आहे जेका। अच्छा मनोहर साहब, इहो आहे त तव्हां जीअं चयो पिया त तव्हां उन्हनि खे ऑफर कई आहे कंहिं ॿी अस्पताल में बि जेकॾहिं वञणु चाहिनि ऐं डाउ पंहिंजी मर्ज़ी सां आहिनि त जेकॾहिं सुभाणे डॉक्टर एडवाइस था कनि या हुनजी फैमिली चाहे थी त जेके कराची जूं वॾियूं निजी अस्पतालूं आहिनि उनजा उहो ऑप्शन बि अञा ताईं मौजूदु आहे, त उहा सहूलियत बि तव्हां ॾेई सघो था जेकॾहिं हू कंहिं ॿी वॾी अस्पताल में वञणु चाहिनि, या वरी को एडवाइस इहा थिए त मुल्क खां ॿाहिरि जेकॾहिं शिफ्ट करिणो आहे त अहिड़े इहे ऑप्शन बि तव्हां वटि खुलियल आहिनि त तव्हां इहे बि करे वठंदो इंतज़ाम? एनी टाइम साईं, एनी टाइम। ॾिसो जॾहिं मां हुनखे ऑफर ॾिनी हुई न त उहा ॾिसो हिकु त ही उन ऑफर तॾहिं पे कईसीं जॾहिं असां अञा डाउ वारनि सां न ॻाल्हायो हुयोसीं, सरकारी तौर ते मिनिस्टर साहिब साईं सरदार शाह न ॻाल्हायो हुयो, पर उनजे बावजूदि बि उन ॾींहं खां पहिरियों ते असां इहो सोचियो ऐं जेके मां खे नाला ॾिना हुआ निजी अस्पतालुनि जा ई नाला ॾिना हुया। ऐं हाणे बि ॾिसो असांजो मक़सदु आहे आपा जो यानी हिकिड़ो सिहतमंद इलाजु कराइणु। असांजो मक़सदु इहो न आहे त खाना पूरी कराइणु, लिहाज़ा जेका आहे न असां अॼु बि कमिटेड आहियूं त
त ख़ुदा न ख़ास्ता जेकॾहिं हू इलाज मुतमइन नथा थियनि या डॉक्टर को अहिड़े क़िस्म जी सिचुएशन चवंदा त जेतिरो बि थी सघे असां कंदासीं इंशाल्लाह बिल्कुलु कंदासीं। ठीकु आहे मुनवर मैसर साहब, वॾी महिरबानी, तव्हां असांखे वक़्तु ॾिनो। विर्द असां सां गॾु मुनवर मैसर साहब DG कल्चर आहिनि, असां सां टेलीफोन लाइन ते मौजूदु हुया ऐं तफ़सील ॾेई रहिया हुया जेको सकाफ़त खातो ऐं सिहत खातो सिंध जो शबीरा चन्ना ऐं उनजी फैमिली जेका न्याणी जेके ज़ख़्मी थियूं आहिनि एक्सीडेंट में उनजे इलाज जे लाइ, ऐं मुकमल तौर ते सिंध सरकार उहो मुकमल इलाज जेको आहे सो पंहिंजे ख़र्च ते कराए पई ऐं उन हवाले सां मुकमल इंतज़ाम जेके कया विया आहिनि। ऐं जीअं मुनवर साहब ॿुधायो पिए त उन बावजूदि बि जेकॾहिं डॉक्टर कंहिं ॿी अस्पताल चाहे उहा निजी छो न हुजे या मुल्क खां ॿाहिरि हुजे जेकॾहिं उनजी एडवाइस कयो त उहो बि ऑप्शन हुकूमत वटि मौजूदु आहे ऐं उहो मुकमल सहूलियतूं इलाज जूं फ़राहम कयूं वेंदियूं। प्रोग्राम जो वक़्तु पुॼाइण ते पहुतो आहे, ॾींदा इजाज़त, अल्लाह भाई।